अगर तो हमारे गांव का एक कपड़ा फार होली ना देखल तो समझो तो आज कुछ नहीं देखल काहे कि हमारे गांव का होली कुछ अलग ही हुड़दंगा में भइल भी तो वीडियो के लास्ट तक जाऊ देखल चलो वीडियो स्टार्ट करते हैं। होली का शुरुआत है सबसे पहले भगवान जी लोग के चलल बानी होली का रंग ओकरा बाद से अब नंबर पे हम तमोक देख के अंदाज लगा ले बोले कि होली हम खेल चुकल बानी और भाई अपने माता जी के अपने भैया के दोनों लेकर के लेके निकल गए दीवारे की ओर काहे से जब जाए दीवारे होली खेले खातिर मधुबन और अब पहुंच गए अपने दीवारे वाले घरे जा देख सकता सब के होली खेले खातिर तैयारी में बाटे एने लइका पिचकाई लेके हमई के रंग तना से इन्हों के काज ने हमई लोग तनी का हमई बार बार रंग तना से और अब देख सकता लो ये जो होली होली खेला के पूरा मरले वाला के बानर बना दे मालो तब ने देख सकता लइका इतना चियर चियर बंदूक लेके हमई के रंग तना से हां इने लइका बाबा जो रंग में पूरा केरा का रस और बंटी बोली मिला के रंग तना ताकि आदमी का रंग छूटे ना और फिर हमऊ आगे पर अपने धनो में लेवे खातिर पेट्रोल तो पेट्रोल भरावता ने तबले कुछ भैया लोग आगे बामन जो पर देख सकता लो कैसन होली खेलता लो भैया के मरले बानर बानर बना देन पूरा रंग ओकरा बाद हमऊ पहुंचे पर पर्दारे के लेके जो लगावनी रंग हेने ओकरा जीजा माने जो आइकॉनिक लेके बैठा बना पी के पूरा टुनटुन बना एगो आई बेवा बात जो चुरुआ में लेके सारा पिया ये अलग लेवल का बंदा बा तने सबसे छोट बड़ से होली खेलते हुए हमऊ जाते गांव के अंदर काहे से कि मंदिर पे आवे वाला डीजे और अब हमऊ पहुंचल बा मंदिर पे जाते देख सकता लो पिकअप में डीजे लाद के आ गेल बाटे ई हमरी गांव को कुछ चिल्लर पार्टी लोग बने ने संदीपो भैया देख लो ध्यान से छोटका हमार डीजे भी आ चुकल बाटे हाई हमारी गांव का बाटे अभिया डांसर देखता लो बाहर बड़ा के बाद बखरा भइल बाटे देख सकता लो कुछ ऐसा अंदाज में हमारी गांव को होली मनावल जाता कपड़ा बड़ा फाड़ के और तब तक देख सकता लो हमार जिगरी यार अनिल आ चुकल बा जिनके लगावनी है होली और फिर आगल बन जा हनुमान दादा के लगावे खातिर रंग नौ के रंग चढ़ा के यार के गोड़ धैले बन जा और अब बारी बाटे डीजे पर नचले को सामने देख सकता लो डीजे जो लग चुकल बाटे लइका आगे पीछे घूमे लगल बा से काहे से नाचे के बाद डीजे का बन चेक होत रहे बजावे खातिर तबले हमारी गांव के देखो डबलुआ आ चुकल बाटे बनारस से तो एकर कपड़ा बड़ा लगल बा लइका फारे सब मिल और अब एंट्री हो गल देखो बड़का बलुआ कुछ हमारे दोस्त लोग आ चुकल मान लो जो हमके भैया धोखा से बुला के लेके देख सकता लो का के बनो हालत हमारा खैर कोनो बात नहीं के होली है होली के एंजॉय करे के बाद चलो नाच के एंजॉय करते हैं होली गांव की होली के ये मजा भैया ताकि सब लोग मिलेला एक जगह और मिल के नाचेला गावेला एंजॉय करेला खूब फुल मस्ती होले यही से कहल जाला कि भैया सब कुछ मिस करा लेकिन गांव को होली मत मिस करो और हम ये होली में बानी फुल एंजॉय के लिए बन जाए फुल मजा आइल बटे काहे से कि साल भर में एक के त्योहार आवेला एक के त्योहार आवे के एंजॉय करे चाहिए एक एंजॉय कैले बन जाए फुल मजा ले बन जाए देखि सकता लो सबका कपड़ा बड़ा फाड़ के सबके नंगा कर देल बानो से पूरा गर्दा धूल उड़ावता सब इसने पूरा मिल गेलो माहौल तो देखी सकता लोग कैसे लारिया लूटता है अपने गांव के संदीपवा को उठा के लाके पटक दिल बाने कॉल में नाच आज नाचे के बाद एकदम फुल एंजॉय करे छोड़े के नहीं बाटे होली खत्म ना आवे साल भर में एक बार यहां आधा घंटा नचले के बाद अब गाड़ी लेके निकल बजे नकियावा की ओर काहे से जाए गांव के नदी में आए खाती तो चलो तुम लोग दिखाओ नदी का सीन वीडियो के लास्ट तक बनो मैंने गादा उड़ाता है पहुंचल बजे नकियावा गांव जहां 1000 बाबा कपड़ा से मुंह तोप के लुकाए लगे चिन्हल लेकिन के अंजोदे नहीं कि आज होली के दिन आदमी केहू चिन्ह ले केहू के चिन्ह ले जे सब केहू भाई एक दूसरे के रंग लगावत है हमहू ये पहुंच गए शिवानंद भाई के लगावल बन रहो आने 1000 बाबा जो जोगिरा का मैं देख सकता लो बहुत दूर दूर के भाई लोग जाए सब दोस्त मित्र लोग आके मिलत वाले है मुन्ना भैया आर्मी वाले बाले ओकरा बाद हमहू अंकित भैया काटा के देखले जना भाई ये बाटे हमके चिन्हत है और हमके बधाई देता है चैनल है आई अंकित भैया बान जब गुब्बारा में रंग भरता भैया देखो यल गई तो सब भाई लोग से मिल के हाथ मिलवले बन जा सबके होली ये भी रंग लगा के मजा के लिए बन जा और अब निकलते हैं नदी की ओर भवन के बाय करते हुए आगे बढ़ते जा देख